12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे मैया के असनमा डोलेला मैया के असनमा डोलेला। गौरा जी पूछे अपने भोले से, गौरा जी पूछे अपने भोले से, कहो काहे असनमा डोलेला, कहो काहे असनमा डोलेला। लंगड़ा खड़ा बा तोहरी दुवरिया, लंगड़ा खड़ा बा तोहरी दुवरिया, ममता से असनमा डोलेला, ममता से असनमा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे मैया के असनमा डोलेला, मैया के असनमा डोलेला। सीता जी पूछे अपने रामा से, सीता जी पूछे अपने रामा से, कहो काहे असनमा डोलेला, कहो काहे असनमा डोलेला। अंधा खड़ा बा तोहरी दुवरिया, अंधा खड़ा बा तोहरी दुवरिया, ममता से असनमा डोलेला, ममता से असनमा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे मैया के असनमा डोलेला, मैया के असनमा डोलेला। लक्ष्मी जी पूछे अपने विष्णु से, लक्ष्मी जी पूछे अपने विष्णु से, कहो काहे असनमा डोलेला, कहो काहे असनमा डोलेला। कोड़ी खड़ा बा तोहरी दुवरिया, कोड़ी खड़ा बा तोहरी दुवरिया, ममता से असनमा डोलेला, ममता से असनमा डोलेला। 12 बज के 12 मिनट पे 12 बज के 12 मिनट पे मैया के असनमा डोलेला, मैया के असनमा डोलेला।